विश्वान् दाता वसूनां पुरुहूतो अर्हन् सहस्राक्षो गोत्रभिद्वज्रबाहुरस्मासु देवो द्रविणं दधातु ये यमन् बहवो देवयानाः पन्थानो राजन्ति व आचरन्ति तेभिर्नो देवमहिषर्म यच्छन्न एधिद्विपदे चतुष्पदे ग्रमङ्गिरोभिर्गृढानो विपर्वतस्य दृगुंहितान्यैरत् षड्क्रोधागुंसि कृत्रिमान्येषागुं सोमस्य तामद इन्द्रश्चकारा जग्रेण विमिमायमानैर्वज्रेण खान्यतृणन्नदीना सृजत्पथिभिर्दीर्घजाथैः सोमस्य तामद इन्द्रश्चकारा प्रयोजज्ञे विद्वागो अस्य बन्धुं विश्वानि देवो जनिमा विभक्ति ब्रह्मण उज्जभारमध्यान्मीचादुच्चा स्वधयाभिप्रतस्थौ मही अस्तभायद्विजातोऽद्यागो सद्मपार्थिवञ्चरजः अष्टजनुषाभ्यग्रं बृहस्पतिर्देवता यस्य सम्राट्यो अग्रमभ्यर्त्योजसी प्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मपत्रागताक्षी गम्भीरावर्तनाभिस्तनभरणमिता शुभ्रवस्त्रोत्तरीया दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिगणखचितैः स्थापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरी दासीभूत समस्तदेव वनितां लोकैकदीपाङ्कुराम् मन्मन्दकटाक्षलब्धविभवद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरा त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियाम् लक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मी सरस्वती श्रीर्लक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा कुशो भाषमभीतिमुद्रां करैर्वहन्तीं कमलासनस्था कोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमम्बां जगदीश्वरीं मङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवि नारायणि नमोऽस्तु ते विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् वामं वाममद्य सवितः सवितरद्य वामं वाममद्य सवितः सवितरद्याद्य सवितर्वामं वामगो सवितरद्याद्य सवितर्वामं सवितर्वामं वामगो सवितः सवितर्वाममुगो वामगो सवितः सवितर्वाममो वाममुगो वामं वाममुष्वश्व उवामं वामभुष्वः पुष्प उभुष्वो दिवे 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 दिवेश्व उभुष्वो दिवे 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 दिवेश्वश्वो दिवे दिवे वामं वामं दिवे दिवेश्वश्वो दिवे दिवे वामं दिवे दिवे वामं वामं दिवे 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 वामः
वाममस्मभ्यमस्मभ्यम् वामम् दिवे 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 वाममस्मभ्यम् दिवे दिव इति दिवे दिवे वाममस्मभ्यमस्मभ्यम् वामम् वाममस्मभ्यगुं सावीरस्मभ्यम् वामम् वाममस्मभ्यगुं अस्मभ्यगुं सावीरस्मभ्यमस्मभ्यगुं अस्मभ्यमित्यस्माभ्यम् सावीरिति सावी वामस्य वामस्य हि क्षयस्य हि वामस्य हि क्षयस्य क्षयस्य हि क्षयस्य देव देव क्षयस्य हि क्षयस्य देव क्षयस्य देव भूरेर्भूरेर्देव क्षयस्य देव भूरे देव भूरेर्भूरेर्देव देव भूरेरया भूरेर्देव देव भूरेरया भूरेर्भूरेरया धिया धिया भूरेर्भूरेरया धिया धिया वामभाजो धिया धिया वामभाजः वामभाजो धिया धिया वामभाजस्याम वामभाजो धिया धिया वामभाजस्याम वामभाजो वामभाजस्याम वामभाज इति वामभाजः श्यामेति श्याम कन्नुकम् विष्णोर्विष्णोर्नुकम् वीर्याणि नुकम् विष्णोर्विष्णोर्नुकम् वीर्याणि नुकम् वीर्याणि प्रप्रवीर्याणि नुकम् वीर्याणि प्रप्रवीर्याणि वीर्याणि प्रवोचम् वोचम् प्रवीर्याणि वीर्याणि प्रवोचम् वोचं प्रप्रवोचं यो वोचं प्रप्रवोचं यः यो वोचं वोचं यः पार्थिवानि यो वोचं वोचं यः पार्थिवानि यो यः पार्थिवानि विभमे पार्थिवानि यो यः पार्थिवानि विभमे पार्थिवानि विममे रजागुंसि विममे पार्थिवानि विममे रजागुंसि विभमे रजागुंसि यो रजागुंसि विभमे रजागुंसि यः मम इति विममे रजागुंसि यो रजागुंसि यो अस्कभायदस्कभायद्यो रजागुंसि यो अस्कभायदस्कभायद्यो यो अस्कभायदुत्तरमुत्तरमस्कभायद्यो यो अस्कभायदुत्तरमुत्तरमस्कभायदस्कभायदुत्तरगो सधस्थगो सधस्थम् सधस्थमुत्तरमुत्तरमुत्तरगुं सधस्थम् विचक्रमाणः सधस्थमुत्तरमुत्तरगुं सधस्थम् विचक्रमाणः सधस्थम् विचक्रमाणः सधस्थगुं सधस्थम् विचक्रमाणस्त्रेधा विचक्रमाणः सधस्थगुं सधस्थम् विचक्रमाणस्त्रेधा सधस्थमिति सधस्थम् विचक्रमाणस्त्रेधा विचक्रमाणस्त्रेधोरुगाय स्त्रेधा विचक्रमाणस्त्रेधोरुगायः विचक्रमाण इति विचक्रमाणः त्रेधोरुगाय त्रेधोरुगायो विष्णोरुगाय स्त्रेधा त्रेधोरुगायो विष्णोः विष्णोरुगाय उरुगायो विष्णोरगाटं विष्णोर
उरुगाय उरुगायो विष्णोरराटम् उरुगाय इत्युरुगायः रराटगौरराटम् विष्णोर्विष्णोरराटमस्य शिरराटम् विष्णोर्विष्णोरराटमसि रराटमस्य रराटगुं रराटमसि विष्णोर्विष्णो